तुझे विछड़ण खां पोइ मूं ते ॾुखनि जा पहाड़ किरी पिया। मां एतिरो तनहा थी वियसि जो मूंखे पंहिंजो पाछुलो बि मुयसरु नाहे। विछड़ण वारा, विछड़ी करे तोखां क़दम क़दम बसि इहो ई महसूसु थियो त मां कंहिं मक़सद जे जियां पियो। चपनि जी मुस्कुराहट मूं पंहिंजे ई हथनि सां दफ़न करे छॾी आहे ऐं उन ते रुनुम एतिरो रुनुम जो हाणे रत जूं उल्टियूं जारी आहिनि। विछड़ण वारा, विछोड़े खां पोइ जीअण में मुश्किलातूं ई मुश्किलातूं आहिनि। विछड़ण वारा, तोखे ख़बर ई न आहे, पर जुदाई हिकु बाह ऐं हुन बाह मूंखे इन क़दुरु साड़े खाक कयो आहे जो हाणे मुंहिंजी सुञाणप जूं अलामतूं बि बाक़ी न आहिनि बचियूं। विछड़ण वारा, तोसां हिते जेतिरा बि ॾींहं गॾु घारिया, हिकु हिकु क़दम ते रंजो सितम खयां, अज़ाब भोॻिया, सज़ाऊं मिलियूं, सिकंदो रहियुसि हिकु ख़ुशीअ ख़ातिर। कुझु घड़ियूं सुकून सां न आहिनि गुज़रियूं, इंतिहाई अज़ियत सां गुज़रे पई ही ज़िंदगानी। विछड़ण वारा, थी सघे त वापसि वरी आ, हाणे मुस्तक़बिल में जीअण मुहाल आ, हाणे पंहिंजी जान जो सवाल आ। ईअं न थिए जो कुझु ॾींहंनि खां पोइ मयार न मिले। मूं दुनिया में कुझु करण खां अॻु तोखे ख़बर न कई ही ज़िंदगी छो बसर न कई।